ऐसे महू ला तो गाय ल नहीं आए। तो वो दो चार टोक सुना। बाकी मुखड़ा भर लगा देता हूँ हल्का से। गाँव में गंगा। अच्छा। बताइस हे। हाँ। अच्छा। त हमन बासी खात रहेन खेत में, ढेस कोड़े ल गे रहेन त। हाँ, हाँ। अच्छा, आपो मन गाना वाना कुछ गात हो रामायण वायण में जात हो? हमन नहीं जान, कुछ नहीं केहेन हम। अउ का का जानत हो मालती बहिनी? ओकर ढेस धोय ल जाथे, ढेस ल धर के नाचत रथे, धान में धान लगाई, धान ल धर के नाचत रथे। सब झन बासी कही त ओकर चटनी ल धर देथे, साग ल धर के नाचत रथे। हैं? मालती कैसे लागथे आप मन ला गाँव में? बने लागथे बेटा, अच्छा लागथे, रोवासी लागथे, का करबो, ससुराल चल दी त कैसे करबो? अक्ति पुतरी में घलो बने नाचन कूदन, बाजा लगाए, सब करे, गौरी गौरा म नाचथे, कूदथे, सब बर ओला बलाथन हमन। अच्छा। वो स्कूल मन में भी दिल्लगी करत रथे, हंसी मजाक करत रथे, ते मन हंसी मजाक हे, दिल्लगी हे, हर चीज हे ओकर कर। ते रोवत रबे, ते हाथ डाल दे, ओकर तीर में रहिबे ते। मना त कूदन। गाय चराए हियाव कर ले, मैं हा रहिथों दुर्ग मा बिहाव कर ले, मोर झुलतरी। रात दिन के काव काव, जिनगी होगे पुथी, का बतावों बहिनी, मोर जोड़ी निचट गोखी वो, कुंदरू करेला वो। नदिया के तीर मा पीपर के छाँव मा, नदिया के तीर मा पीपर के छाँव मा। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं अभी आ हूँ टोला घाट, ठोकराइन टोला, जहाँ दुर्ग से लगभग 50 किलोमीटर के दूरी पर ये गांव हेबे, जहाँ पाटन एकर ब्लॉक हरे। यहाँ रथे हमर गायिका मालती निषाद, जेकर वीडियो बहुत ही वायरल होइस हे, मोर छइहां भुइयां के गीत। ओकर से आज हमन ह ओकर गांव के लोगन मन से जानकारी लेबो कि मालती ह कैसे ढंग के वायरल होइस हे, ओकर मन ल पता हे कि नहीं हे, अउ मालती के व्यवहार ह कैसे हे ए गांव में, ये सारा चीज ओकर मन से जानकारी लेबो। तो देख सकथो संगवारी हो कि अभी मैं ह पहुंचे हूं मंदिर के पास, जहां शिव मंदिर हे। अपन देख सकथो वीडियो में कि शिव मंदिर हवे। यहाँ लोगन मन बाहर बाहर से दर्शन करे बर आथे। ये प्राचीन मंदिर हरे। जब ये मंदिर के निर्माण करिस हेबे तो सियान मन कांवर में लेके पत्थर ला चढ़ाए बोलथे, वहां के पूरा पत्थर पत्थर से मंदिर ह बने हुए हे। और आप मन देख सकथो कि बाहर बाहर से लोगन मन दर्शन करे बर, यहाँ स्नान करे बर भी आए हुए हे। और यहाँ अभी लक्ष्मण झूला के बने के तैयारी चलत हे। लोगन मन बहुत दूर दूर से आथे यहाँ दर्शन करे बर शिव मंदिर के। तो आप मन देख सकथो और आप मन ला दिखलाबो वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, हमर बीच में आए हुए मालती निषाद के सब्सक्राइबर भाई मन ह, जो आप मन देख सकथो वीडियो में, एकर से गोठ बात करबो कि कहाँ रथे, कैसे पता चलिस हे कि मालती निषाद के, ओकर से मिले बर आए और जानकारी लेथन एकर से। तो सबसे पहले भाई आप मन ला तो अपन नाम बता तो, का नाम है अपन के? हाँ, भैया जय जोहार, नमस्कार। मोर नाम मनोज बघेल हे। अच्छा। मैं ह डोंगरगांव ब्लॉक के कबीर मठ नादिया, वहाँ के रहवैया हूँ, राजनांदगांव जिला के। अच्छा भाई, आप मन ये बता तो मालती निषाद के गाना ला अपन सुने हो कि नहीं सुने हो? बिल्कुल सुने हो मालती निषाद जी के गाना ला। अच्छा, कैसे लागिस ओकर गाना? बहुत बढ़िया गाना है, छत्तीसगढ़िया गाना। हाँ। बहुत वायरल भी होत हे यूट्यूब के माध्यम से, बहुत देखे ला मिलिस, सुने हो ओकर गाना में। अच्छा, आप मन ह यहाँ तक आओ तो कुछ काम से लेकर आ रहे हो कि मालती निषाद से ही मिलना है करके आओ? नहीं, मालती निषाद जी से ही मिले बर आ रहे हैं। हमन ओकर नाम सुने हन, यूट्यूब में देखेन, तो सोचेन कि ओकर से मिल लेथन। अच्छा। एकर सेती आ रहे हैं। अच्छा, तो संगवारी हो, ओ भाई में से गोठ बात करथन, जानकारी लेथन। आप मन के का नाम है भाई? हेमंत यादव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कहाँ रथो आप मन ह? मैं महासमुंद के रहइया हरव। अच्छा भाई, आप मन मालती निषाद के गाना ला सुने हो? हाँ। अच्छा, कौन से गाना ला सुने हो ओकर, जब आप मन ह जब आओ मिले बर ओकर से? जो मैं भी सोशल मीडिया में बहुत वायरल होइस हे, मोर छइयां भुइयां के वाले, वो वाले गाना ला सुने हो। और ओकर यूट्यूब चैनल भी देखत रहता हूँ मैं ह। रामायण वगैरह में जाथे तो अच्छा खासा। अच्छा, आप मन मालती निषाद से मिलहू त कतका खुशी होही आप मन ला? मोला बहुत खुशी होही। जेला आप मन वीडियो में देखत रहो त हकीकत में मिलहू ऐसे करके। हाँ, बहुत खुशी होही। अच्छा। हाँ। भाई, आप मन का काम से आ रहे हो यहाँ? जब यहाँ आ रहे हो, मालती निषाद से मिले बर ही आओ कि कुछ काम से आ रहे हो? मोर एती काम रहिस हे, मैं विजिट के काम करते हैं, तो विजिट में मोर एती काम रहिस हे, तो मैं आज एती मालती के गांव हरे, हाँ। तो मैं हा मिल लेता हूँ के सोचत रहे हूँ कि पास में आऊँ तो मिल लेता हूँ ओकर से। और ये जो है ठोकराइन घाट के नज़ारा भी देख लेते हूँ, अच्छा है यहाँ के नज़ारा। तो संगवारी हो, हमर बीच हे भाई ह बाहर से आए हुए, एकर से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कहाँ ला हे मालती निषाद से मिले बर, एला पूछथन। तो सबसे पहली भाई आप मन ला तो जय जोहार हे। जय जोहार भाई, हर हर महादेव। अच्छा, आप मन के का नाम हे? रुपेंद्र कुमार पटेल। मैं कहाँ रहथो? चारा चार के रहवैया हूँ, गुंडरदेही ब्लॉक है मोर गाँव। हाँ, हाँ। और मैं यहाँ उतई में जॉब करता हूँ, तो फिर यहाँ विजिट के लिए आए रहे हैं। हाँ। तो फिर एती ले गुजरत रहे हूँ, तो फिर यहाँ मालती निषाद जी के गाँव पड़िस। तो बहुत दिन के ख्वाहिश रहिस हे कि मतलब मालती निषाद जी से मैं मिलते हैं। हाँ। और अब भैया अब आए हैं तो फिर चलो एक बार मिल ही के चले जाते हैं, ऐसे करके फिर सोचे। हाँ। अच्छा, मालती निषाद के गीत ला सुने हो? हाँ, मैं तो कौन से गीत ला सुने हो आप मन ह? मोर छइहां भुइयां वाला जो गाना गाए है ना, ओकर अलावा? ओकर अलावा और मतलब बहुत सारा गाना तो फिर अभी याद नहीं आते। अब फिर जाए के बाद ओकर मुंह से ही सुन लेबो तो फिर दिल गार्डन गार्डन हो जाही, ऐसे लगत हे। हाँ। हाँ। तो धन्यवाद भाई। हाँ। चलबो फिर मालती निषाद से मिले। बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल चलबो, हाँ। तो संगवारी हो, हमन अभी निकलबो मालती निषाद से, तो भाई मन ह जाबो करके सोचे बोलत हे, तो अभी निकलत हन अभी मालती निषाद के, तो अपन वीडियो में बने रहो, वहाँ घर के माहौल ला भी देखलाबो आप मन ला। तो संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन मालती निषाद के घर, तो आप मन ला अंदर में जाके देखलाबो, ओकर माँ पापा मन का करत हे, मालती निषाद का करत हे, आप मन ला वीडियो के माध्यम से देखलाबो। तो आप मन देख सकथो, ओकर पापा अभी काम में लगे हुए हे, अभी काम चलत हे घर में, और बबा बैठे हुए हे, जे बबा सन बहुत वीडियो बनाथे मालती निषाद, तो आप देख सकथो बबा ला। और ये ओकर पापा हरे, और देख सकथो कि अभी काम वगैरह चलत हे घर के। संगवारी हो, मालती निषाद के ओकर पापा से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहले तो आप मन ला जय जोहार गा। जय जोहार संगवारी हो, मैं हरंव मालती निषाद के पापा। दादा। अच्छा, का नाम हे गा आप मन के? लक्ष्मी नारायण निषाद। अच्छा, आप मन ह जब मालती निषाद ह गाना गात रहिस हे खेत में, तो आप मन ह ओ समय रहे हो, तो आप मन ला पता रहिस कि नहीं रहिस कि मालती निषाद ह मतलब गाना, मतलब वीडियो बनात हे करके? नहीं, वो जानकारी नहीं रहिस हे। नहीं रहिस हे। काहे हम सुबह से चल दे रहेन खेत। हाँ। बाद में, हाँ, ये बनाबो इसे कि नहीं बताए, बाकी बाद में बताइस। अच्छा, बने के बाद बताइस हे। नहीं, वीडियो बनाना है कि गए। हाँ, हाँ। खाना खाए एक बेर। अच्छा, आप मन संगीत लाइन से भी जुड़े हो, सुने रहेन आप मन ला? हल्का फुल्का जुड़े हन। अच्छा, कौन से, कहाँ कहाँ जात रहो आप मन? रामायण में जात हो कि नाचा वगैरह में भी जात रहो? अब तो नाचा बंद हो गए, बहुत दिन के बंद हो गए। अच्छा, कौन सा नाचा पार्टी में जात रहो? जय मारदे मारिया नाच पार्टी पचपीढ़ी टोला के नाम से रहिस हे, 15 साल ले चलाए। आप मन में कहीं गायकी वगैरह करो कि बेंजो वगैरह कहीं कुछ बजात रहो? नहीं, वादक के काम करत रहे। का के, बेंजो? हाँ, बेंजो। अच्छा, तो एकाध ठो गाना वाना गाथो तो सुनाते हो संगवारी मन ला। अब जबकि आपकी बेटी ह बजाथे मालती निषाद, जबरदस्त गाना गाथे, तो आपो मन एकाध ठो एकाध दू लाइन सुनाते हो। ऐसे महू ला तो गाय ल नहीं आए। तो दो चार ठो सुना। बाकी मुखड़ा भर लगा देता हूँ हल्का से। गाँव में गंगा, गाँव में जमुना, गाँव में हावय चारों धाम। मोर गाँव में हावय, हावय चारों धाम। मोर गाँव में चारों धाम। ए हरे जोक्कड़ गाना भैया। अच्छा। वाह, वाह, क्या बात है। बेटी तो गाथे गाथे, लेकिन बाप के भी आवाज बहुत जबरदस्त है, बहुत अच्छा लागिस। तो संगवारी हो, एकर माँ से भी गोठ बात करथन, एकर से जानकारी लेथन। तो जय जोहार हो। जय जोहार। अच्छा, का नाम है आप मन के? जयश्री। अच्छा, जब मालती निषाद ह मतलब वीडियो बनात रहिस हे, गाना गात रहिस, मोर छइहां भुइयां गाना वायरल होइस हे, तो आप मन ह जानकारी रहिस कि नहीं रहिस कि मालती निषाद वीडियो बनात हे करके? रहिस हे, जानकारी रहिस गा, वीडियो बनाहूं माँ ले, तुमन बासी खाव कहिस हे। अच्छा। बताइस हे। अच्छा। त हमन बासी खात रहेन खेत में, ढेस कोड़े ल गे रहेन त। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अच्छा, आपो मन गाना वाना कुछ गात हो, रामायण वामायण में जात हो? हमन नहीं जान, कुछ नहीं केहन हम। अच्छा। हमन के कौन गाँव हरे? पचपेड़ी। अच्छा। तो संगवारी हो, देख सकथो, काम वगैरह भी चलत हे इहाँ म, और ओकर सब्सक्राइबर भाई मन ह देख सकथो कि मिले बर आए हुए हे, और मालती बहिनी से भी मिलथन। संगवारी हो, अभी हमन ह नमो से गोठ बात करबो, जो मालती के लंगोरवा है, जो हमेशा रामायण वामायण में जात रथे, और पीछा नहीं छोड़े मालती के, तेकर से गोठ बात करथन। का नाम है जी, बताना यार, नाम ला बताना, ओती ल देखना जी। अरे ओती ल देखना जी। कैमरा लगे जी। वाह। वाह। फोटो है। तो संगवारी हो, एहा लजावत हे, ऐसे देर पर बहुत गाना गाथे। का गाना गाथे गा? ले न गा ना जी, एक ठोक सुना ना। हवा, गा ना जी, थोड़ा से। एक मुड़ी, मुड़ी बस। तो संगवारी हो, शर्मावत अभी ये बात। तो संगवारी हो, अभी हमर बहिनी मालती निषाद से गोठ बात करथन, 2 मिनट, ज्यादा समय नहीं लेन, काबर कि ये बहुत हर रोज के कार्यक्रम में एकर गला बैठ गए हे बोलत हे, तो 2 मिनट एकर से जानकारी लेथन। तो सबसे पहले बहिनी आप मन ला जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार। अच्छा बहिनी, एक आध ठोक हमर संगवारी दर्शक मन ला एक आध ठोक गाना सुनाते हो। हाँ। नदिया के तीर मा पीपर के छाँव मा, नदिया के तीर मा पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हा रे, बंसी के धुन मा राजा चले आबे तैं हा रे। ओ हो हो, आ, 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 आ। वाह, वाह, क्या बहिनी, आप मन के आवाज बहुत जबरदस्त है। तो संगवारी हो, अभी ज्यादा गाना नहीं गावन, काबर कि एकर गला थोड़ा खराश मतलब बैठे हुए है। अउ एकर गांव वाला मन से भी, दाई मन से गोठ बात करबो, जानकारी लेबो कि मालती निषाद के बारे में, कि ओकर गाना वायरल होए तो जानत कि नहीं जानत है, सारा चीज पूछबो। तो संगवारी हो, हमर बीच में हावे अभी मालती के छोटे छोटे फ्रेंड, तेकर बहुत जबरदस्त है, एमन भी गाना गाथे। तो थोड़ा से गाना सुनाथन। का नाम है तुहर मन के, बताओ? मरीशिका। हैं? मरीशिका। अउ? अच्छा, तो एक आध ठो गाना सुनाते हमर संगवारी मन ला। अच्छा, तू गाना गा, अच्छा, अच्छा सुनाओ। टुकनी धर के आबे गोरी तैं मउहा बिने ला, आहूँ बहाना करके तोर ले मिले ला। चलो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिया गाना। दोनों झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिया गाना। मैं शहर के रानी बाबू का बताहूँ तोला, नइ जाहूँ जंगलधारी डर लगथे मोला। मैं शहर के रानी बाबू का बताहूँ तोला, नइ जाहूँ जंगलधारी डर लगथे मोला। नइ आवे, नइ आवे, नइ आवे रे तुहर बस्तरिया गाना। तो संगवारी हो, देख सकत हो मालती निषाद के ओकर फ्रेंड कतका जबरदस्त गाना गाथे। अउ दीदी के आवाज ला सुनथो नहीं मालती निषाद के, कैसे लागथे ओकर आवाज ह? अच्छा लागथे। अच्छा लागथे। अच्छा, तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, अउ देखलाबो आप मन ला। रात दिन के काँव काँव जिनगी होगे पोथी, का बतावँव बहिनी मोर जोड़ी निचट गोखी वो, कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला वो, आनी बानी के रांधेंव मने नइ तो आए, रोज रोज हिन के मोर सो झगरा मताए। गाय चराए हियाव कर ले, मैं हा रहिथों दुर्ग मा बिहाव कर ले, मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेम्हर फूल गे, सेम्हर फूल गे आगास मन चुटक घड़ी, नरवा मा, नरवा मा गुर लेबे गा। तो संगवारी हो, हमर यहाँ टोला गांव के भैया से गोठ बात करथन कि मालती ला कब से जानत हे, कैसे जानत हे, एला सारा चीज पूछथन। तो सबसे पहले भैया आप मन ला तो जय जोहार। जय जोहार। अच्छा, का नाम लेथो भैया आप मन? मैं तिलेश्वर कुमार निषाद। अच्छा, मालती ह अभी गाना एकर बहुत वायरल होइस हे, ते मन ला आप मन जानथो कि नहीं जानो? हाँ, जानथन, हमरे गांव के बेटी माई हरे। अच्छा, मालती निषाद ह कब से गाना गात हे? वो ह लगभग बचपन से, वो पहली दूसरी पढ़त रहिस ना, तब से गाना गात हे। अच्छा, अउ एकर व्यवहार ह कैसे हे मालती निषाद के? व्यवहार ठीक है, सबसे भाईचारा के है, नाता है, सब जो भी अपन संस्कार है गांव की तरफ मानते ना, वैसी है। हाँ, हाँ। अउ संगवारी हो, गोठियाथन, काकरो सन गोठ बात करथन। का नाम है आप मन के? सुरेश निषाद। अच्छा, कहाँ रहते हैं, रहते? हाँ, नीचे टोला रहिथों। अच्छा, मालती के बारे में जैसे आप मन जानत हो या तो सुने हो कि ओकर गाना बहुत ही वायरल हो है, तो आप मन जानत हो कि नहीं जानत हो? जानत हो। अच्छा। हाँ। अउ ओकर गाना कैसे लागथे आप मन? गाना तो ठीक है, और वैसे भी स्कूल से वो मस्त इनाम इनाम पावत रहिस हे। हाँ। स्कूल में बच्चा मन के होत रहिस हे। हाँ, हाँ। तो आज कामयाबी ला धर के अपन आप कामयाबी बना ले हे। अच्छा, कैसे लागत हे आप मन के गांव के लइका ह अतका नाम रोशन कर देस गांव के, ऐसे कुछ बताते हो आप मन? ये हमन ला बहुत फक्र के बात हे वो ह कि आगे चल दे बेचारी ह और अच्छा नाम रोशन करे हमर गांव के। कहाँ तक जाही करके सोच हे आप मन के, अपना अनुभव? अब वो ओकर ऊपर हे कि कितना दूर जाही। हाँ, भले टोला वाले के नाम प्रसिद्ध हो जाए। हाँ। अच्छा भैया, मालती बात करन तो मालती कहाँ तक जाए, ऐसे आप मन सोचे हो? हम तो यही चाहत हन कि हमर गांव के नाम ला वो पूरा भारत भर में फैलाए, पूरा भारत, ओकर नाम से हमन टोला ला भारत जाने। हाँ। और हमन हा ओला जानन। अच्छा, यही चाहत हन हमन। अच्छा, मालती के नाम से टोला गांव इतना प्रसिद्ध हो गया, ठोकराइन टोला, ओकर बारे में आप मन का कहना चाहो? ओकर बारे में तो यही कहना चाहत हूँ भाई, वो धन्यवाद के पात्र है जो छोटे से गांव ला, दुर्ग जिला के छोर में कोंटा में बैठे ठोकराइन टोला के नाम ला ऐसे ऊंचा करत है। हमन ला वो बेटी ऊपर फक्र है कि छोटे से गांव के नाम ला देश दुनिया में अपन पहचान बनात है। हम तो हमर गर्व के साथ कह सकथन, हमर ओकर ऊपर फक्र है कि हमर गांव के नाम ऊंचा करत है। जेला टोला गांव ला कोई नहीं जानत रहिस हे कि आज मालती के नाम से बड़े बड़े देश दुनिया के मन जाने ल धर लिस हे। हाँ, टोला गांव पहले रहिस हे, जानत नहीं रहिस हे, अब तो मालती के नाम से टोला के नाम ला जानत हे। और प्लस भगवान शंकर भगवान के मंदिर और दया कृपा कहाँ का ये लक्ष्मण झूला भी बनत हे। हाँ। वो और ये दोनों मिलके अपन गांव के नाम ला रोशन करत हे। हम तो ओकर, जो भी यूट्यूब बनाथे वो लड़की है, ओकर देख के बहुत प्रसन्न है रे भाई। अच्छा, अब मालती निषाद ह यूट्यूब कब से बनाथे, चल जानत हो? ऐसे तो 7-8 साल हो गए यूट्यूब, पहले तो कम ऐसे बनात रहिस हे, गाना प्रचार ज्यादा रहिस हे हर मंच में, चाहे गुरु जी रहे तो आसपास के हर मंच में वो गाना गाए। हमर बीच हे हमर यहाँ टोला गांव के गोवर्धन भैया, जेकर से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो भैया, सबसे पहले जय जोहार गा। जय जोहार गा। अच्छा, मालती बहिनी के बात करन, तो मालती बहिनी के बारे में ऐसे का जानथो आप मन ह? ऐसे तो बहुत कुछ जानथन गा। अब का है, वो लइका तो गाँव के लइका हरे, गाँव के पढ़े लिखे है, अउ अतका अभी गाना वाना गाथे, बहुत यूट्यूब बनाथे, ऐसे बहुत मशहूर हो गया, बहुत जानथे लइका मन ह। अब हमन तो जानथन, बचपन से जानत हन गा वो लइका ला। अच्छा, हाँ। ओकर गाना कैसे लागथे आप मन ला? गाना मन तो सब बढ़िया बढ़िया लगथे गा। अच्छा, आप मन ला पता होही कि एक ठो गाना बहुत ही वायरल होइस, मोर छैया भुइयां करके। तो गाना में आप मन ला ये बताते हो, आप मन जानत हो कि नहीं जानत हो गाना ला? गाना सुनेन गा, काबर नहीं सुने? वायरल होय कि नहीं है कि पता चले कि नहीं चले आप मन ला? अभी नया निकले हे ते गाना कथस कि पुराना वाला कथस? पुराना मोर छैया भुइयां करके गाना नहीं चले हे। हाँ, हाँ, पुराना। वो गाना में बहुत ही वायरल होय कर गाना जो इंस्टाग्राम में डाले रहिस हे। हाँ, हाँ। और बहुत कई लाख गे हे। हाँ, हाँ। ओकर बारे में पूछो कि आप मन ला जानकारी कि नहीं है? है ना, है ना, सुने हूँ। सुने हस ना? हाँ, सुने हूँ। अच्छा। तो बहुत अच्छा गाए गा। अच्छा, कहाँ तक जाए ऐसे सोचत हो मालती ला आप मन? अरे हमन तो अब गाँव छोड़ के कहाँ जात हन, देख कलाकारी क्षेत्र में, लेकिन बड़े क्षेत्र में कहात हन भैया, हमर मन से 100 गुना आगे रहा है। हो, अतके आशीर्वाद देबो भैया, हम का बोल सकते हैं ओकर बारे में, गाँव घर के लइका है, नाम रोशन करे भैया, बस ओतके क्या चाहत हन। गाँव के नाम रोशन। और नाम रोशन करे गा, और करतेच हे भैया, बहुत कर रहे भाई, यूट्यूब के माध्यम से पूरा बहुत जगह जानथे पूरा, अब पूरा भारत भर में जानही मान के चल। हो, जानत हे, हो। तो संगवारी हो, हमर दाई से टोला ले आए हे दाई, एकर से गोठ बात करथन कि मालती के बारे में पूछथन, एकर से जानकारी लेथन। तो का नाम है दाई अपन के? धनमस। अच्छा, मालती के बारे में ऐसे का जानथो अपन, बताते हो? बढ़िया, एकदम स्वस्थ है लड़की, कोई खराबी नहीं है। ओकर सब चीज ओकर पेट ले ज्ञान मिले है ओला, वो कोई जगह सीखे नहीं है ना कोई जगह गे नहीं है, वो अपन दिमाग से ओला मिले ज्ञान और दिमाग से वो आगे बढ़त है। और ओकर आगे बढ़त ना तो बहुत कुछ हो गए, सब जगह छत्तीसगढ़ पूरा सब देश देश में बगर गए। वो ठीक है, लड़की में कोई ये नहीं है, अपन ना वो किसी कर सीखे नहीं है, ना किसी कर गे नहीं है, वो सबसे बढ़िया है। आदत व्यवहार स्वभाव सब अच्छा। अच्छा, गाना कैसे लागथे अपन मालती के गाना सुनथो तो? हमला बढ़िया लागथे, हमला उकासी घलाथे ओकर गाना सुनथन। अच्छा, वीडियो वगैरह बनाथे तेकर बारे में कुछ बताते? ओकर वीडियो बनाथे तेकर बारे में नहीं, हमन तो बना कथन। अच्छा। हाँ, हमन बना, जब कैसे लागथे वीडियो बनाथे त आप मन? वीडियो बनाथे त बढ़िया लागथे हमन ला। अच्छा लागथे, हमन कथन कि ते बनाए ते आगे बढ़, सबसे बढ़िया नाम कमा, हमर गाँव के नाम रोशन कर, माँ बाप के नाम रोशन कर, हमन बोलथन ओला। अच्छा, अभी मालती के गाना बहुत ही वायरल होइस हे, एक ठो बहुत ही चलत हे, देश विदेश में चल रहे वो गाना, तो अपन जानत हो गाना ला? हमला नहीं आए, हम सुनथन भर, हमला वो गाना आज चिन्ही हमला, हम गाना न्यूज वाला मन भी आथे ओकर कर, कुछ भी पूछे बर। आथे, आथे, सब चीजें, बहुत बहुत दूर दूर के आदमी आथे वो, अभी अभी नहीं है, बहुत आदमी आथे ओकर घर में आथे। और हाँ, वो परिचय करे बर वो बहुत दूर दूर के आदमी मन आवत हे अउ जात हे ओकर संग। खुशी लागत हे, मालती फेमस हो गे? खुशी, अब्बड़ खुशी लागत भाई। हाँ, कतका खुशी लागत, मालती इतना फेमस हो गे तो? हमला बढ़िया खुशी लागत, अब्बड़ खुशी, अब्बड़ खुश रहथन हमन, तो ओला बलाथन हर चीज। गौरा कर होई तो मालती ल सोरियाथन, कनो कर रामायण भागवत होई तो मालती ल सोरियाथन, अउ कनो जगह होई तो मालती ल सोरिया। काबर ओकर पेट में बहुत अब्बड़ कला हे, बहुत कला। हाँ। अच्छा, ओकर गाना मन कैसे लागथे आप? बढ़िया लागथे ओकर गाना मन, पुराना पुराना गाना मस्त लागथे। अउ अच्छा, बचपना के बात करन मालती के, तो बचपना कैसे रहिस ओकर? बचपना घला अइसने रहिस, बिचारी ह नून चटनी सन खा खा के, खा खा के पढ़िस हे वो जमाना में। ओकर ना बचपनी के यही आदत, अभी के आदत ला देखे त हम देख डरे, ओकर पुराना आदत ही हे। हाँ। ओमे कोई कमी नहीं है। हाँ। अच्छा आदत के लड़की है। अच्छा। अब ओकर ले पहली हमर गांव के ओकर एको दिन फोटो देखा ना, फोटो देखा, देखथन या कहे के, कौशल के बहिनी के। ना ओकर गाना जानन, ना कहीं जानन भाई। अउ ये तो ओकर कतको पाछू गिस मालती ह। अच्छा, ओकर माँ पापा के बात करन तो ओकर माँ पापा मन ओकर कैसे टाइप के जीवन जिए हे, अपन बता। ओकर माँ पापा मन सब उही बनी भूती किसानी, अरे कहीं रोजगार पानी, भाई मन घला, अब उहू मन बिचारा मन आगे बढ़ गे, मिस्त्री काम में, पेंटिंग काम में जब जात हे उहू मन ह, अपन जीवन, अच्छा जीवन जियत हे, अच्छा मस्त हे, अउ आगे बढ़ गे घला। ओ जमाना में नहीं रहिस ओतक चीजो बस नहीं रहिस, ओतक कुछ नहीं रहिस हे। अउ वो नून चटनी खवा खवा के अपन लोग लइका ल पढ़ा डरिस। पढ़ाए के बाद में ओकर लइका मन ल ज्ञान मिल गे। ज्ञान के आगे वो लइका मन के प्रसादे में अपनो बढ़ गे, ओकर माँ बाप के घला रोशन हो गे। अच्छा, ओकर वीडियो ह वायरल होइस हे, त मतलब टोला गांव के नाम ह रोशन हो गे, है ना? हाँ, हो गे। तो कैसे, कतका खुशी लागत आप मन ला? अब्बड़ खुशी लागत हे, अउ हमर टोला के रोशन हो गे, अउ आसपास के घला हो गे। अच्छा। हाँ, ठीक है, बढ़िया है, मस्त है। तो एमे कोई कमी नहीं है। ऊपर कर, ऊपर, ऊपर कर। तो संगवारी हो, एक आध झन से, दाई मन से, टोला घाट वाला मन से अउ गोठ बात करथन, जानकारी लेथन। काट, काट। संगवारी हो, यहाँ टोला ले आए हे हमार दीदी, तेकर से गोठ बात करथन, मालती के बारे में जानकारी लेथन। तो सबसे पहले आप मन के नाम बता दो, का नाम है अपन? जमुना बाई। अच्छा, मालती के बारे में बता तो, का जानथो मालती, कैसे ढंग के एक ठो गाना भी वायरल होइस ओकर बहुत, तो कैसे आप मन जानत हो कि नहीं जानत हो? जानत हन। अच्छा, कैसे लागथे ओकर गाना वाना? बने लागथे। अच्छा लागथे ओकर गाना, हाँ, सब गाना ओकर अच्छा हे बे। अच्छा, वीडियो वगैरह बनाथे तेला जानथो नहीं? जानथन। कैसे लागथे ओकर वीडियो बनाथे ते? बने लागथे। अभी कुछ बताता हूँ मालती के बारे में, मतलब हमर संगवारी दर्शक मन ला। बने हे, सब ला अच्छा लागथे ओकर, कोई ये मन वीडियो मन गलत नहीं रहा है, देखन देखन घलो भाथे, देखथन यूट्यूब ला खोल के ओकर वीडियो घलो। अच्छा। खेत खार में सब में बनात रथे। अच्छा। मस्त लागथे ओकर वीडियो मन ह। अउ आदत व्यवहार कैसे लागथे आप मन ला? आदत व्यवहार घलो अच्छा है, गाँव में पढ़ाई लिखाई में भी अच्छा रहिसे, वो कोई गलत नहीं है, बोल चाल घलो कोई गलत नहीं है, सब सन अच्छा बोलथे बताथे वो ह। तो संगवारी, हमर दाई से गोठ बात करथन, तो का नाम है आप मन के? परमिला बाई। अच्छा, मालती के बारे में बताते हो, कैसे लागथे अपन ओकर वीडियो बनाए थे ते ह? ओकर वीडियो ह बहुत सुंदर लागथे। अच्छा, गाना वाना गाथे ते ह? हाँ, बहुत ठीक लागथे, मस्त लागथे। अच्छा, वीडियो बनाथो त अपन रथो कभी वीडियो बनाथो त? अब कोई दिन रथन, कोई दिन नहीं रहन, मौका परथे त रह गेन, घर में जान लेन त रह गेन, अउ नहीं मौका परी त कहाँ रहबो, बाड़ी बखरी कमा जाहन तेन मनखे ह। ऐ? अच्छा, ओकर गाना वगैरह सुने हो अपना, बहुत ही बाहर बाहर के मन ओकर इंटरव्यू ले बर आवत हे, तो कैसे लगत हे? हाँ, बढ़िया लागथे, मस्त। ओकर आवाज तको मस्त हे, बिचारी के। का सोचत हो मालती ह आगे बढ़े कि का, मतलब का आशा भाई, वो ह आगे बढ़े भाई बिचारी ह। हमर पारा मोहल्ला, हमर गाँव पूरा रोशन करे भाई, अपन घर के रोशन करे भाई। हमर गाँव पूरा अक्ती पुतरी में घलो बने नाचन कूदन, बाजा लगाए, सब करे, गौरी गौरम नाचथे कूदथे, सब बर ओला बलाथन हमन ह। कैसे लागथे मालती, कैसे अपन रथो त कैसे लागथे अपन मालती ह? अच्छा लागथे, बढ़िया लागथे, मस्त। कुछ बारे में बताते, बचपना के बारे में बताते हो? बचपना के बारे में एकदम मस्त रहा है। नानपन के वो ना गायक हे, नाचैया कूदैया, वो नानपन के हरे, ओकर पास नहीं अब्बड़ कला हे, नानचुन के कला हे वो ह। अच्छा। वो स्कूल मन में भी दिल्लगी करत रहथे, हंसी मजाक करत रथे, ते मन हंसी मजाक हे, दिल्लगी हे, हर चीज हे ओकर कर। ते रोवत रहबे ते हाथ डाल दे, ओकर तीर में रहिबे ते। मना आता को डर। अच्छा। अब कुछ बताओ ना वो हमर मालती बहिनी के बारे में। अउ का बताहूँ, बढ़िया थे। अउ का का जानत हो आप मन? ज्यादा अपन गांव में ज्यादा रथो, ओकर घर के पीछे साइड में रथो, ओकर वही कर रथो, तो बताते हो। नहीं जाबो त ए दे, आना काकी, आना दीदी, आना बड़ी, सब ला बलात रथे, आ मैं वीडियो बनाहूँ, एक कर रहा, ऐसे कि बलाथे, बलाए के ला तीरों में जाथन, बनाथे त घलो। अउ का का जानत हो मालती बहिनी? ओकर ढेस धोय ल जाथे, ढेस ल धर के नाचत रथे, धान में धान लगाई, धान ल धर के नाचत रथे, सब झन बासी कही ते ओकर चटनी ल धर देथे, साग ल धर के नाचत रथे। हैं? ओकर गाना के बारे में बताओ। गानाच गाही अउ थरहा लगाही, गानाच गाही अपन बाबू ल कही, गानाच गाही अपन माँ ल बोलही, अउ जे काम करत रहे उहीच ला धर के नाचत रथे। समय नहीं लागे ओकर बर, वो नाचना है भाई, बताना है भाई, वो उसी। हाँ, पूरा। वो एक ढेस हाथ बाद में ढेस धोत रहिथे, ढेस के लो मजा। ओकर बाबू नांगर फांद रहिथे, तेकर आ रहिसे। सब चीज आ रहिसे। बासी खात रहे वो गौ की, वो अब हँसी लगथे यार, मोर बेटी बर। हमर घर आते रहे गा, हाँ, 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 हाँ। हमर रानी के सहेली। तब आते रहे कपड़ा उपड़ा सिलवाए बर, ये करे बर। अब ओकर सच्ची बहन जेरी। अच्छा, का नाम है आप मन के? मोर सामली बाई। अच्छा, मालती कैसे लागथे आप मन ला गाँव में? बने लागथे बेटा, अच्छा लागथे, रोवासी लागथे, का करबो, ससुराल चल दी तब कैसे करबो? अभी शादी, अभी ले ससुराल भेजे के प्लान में है? नहीं है, अभी तो घर कुरिया उठाथन गा। घर कुरिया उठाथन, अपन घर ला सजा ली। ससुराल जाही त कैसे लागी वो आप मन ला? कैसे लागी, रोवासी लागी। अच्छा, ओकर बर दमांद कैसे टाइप के सोचत हो आप मन? कैसे सोचत हन, वो कैसे आही, तेला इच्छा जानही, भगवान जानही। अच्छा, गायक सोचत हो ओकर बर कि कलाकार सोचत, कैसे सोचत हो? गायक आही त किस्मत ह ओकर बताही दादा, अब हमन कैसे अच्छा, कहां? तीर में जाही त मतलब खुशी आही, कभी भी कभार आ सकथे, और दूरिया में जाही त कैसे लागे? हाँ, दूरिया में जाही तब गुने ल पड़ जाही वो। त एकदम। अब्बड़ गा, अब्बड़। कुंदरू गाँव गे रही, तेल देखो कहे ला। हमर नतनीन गे कुंदरू में। मोला गोठियान नइ आय बेटा। तो संगवारी हो, हमर दाई मन से गोठ बात करेन, वीडियो ला विराम यही देथन। आप मन नेक्स्ट वीडियो में जल्दी से जल्दी आप मन ला मिलबो, मुलाकात कराबो। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।